जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल आरुग सीजी मा। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के पारंपरिक लोक नृत्य, जेला आप मन अउ हमन गेड़ी नृत्य के नाम से जानथन। संगवारी हो, ज्यादातर ये नृत्य युवा द्वारा ही करे जाथे। बस्तर के ये गेड़ी नृत्य आप मन ला दुर्ग जिला के ग्राम पावरा में आयोजित गेड़ी नृत्य के कुछ झलक आप मन ला दिखाबो। त संगवारी हो, मोर पीछे में देख सकत हो आप मन हा कि कतिक सुघर गेड़ी नृत्य होवत हे। त संगवारी हो, गेड़ी बांस से बनाए जाथे। दो लंबा लंबा बांस लिए जाथे अउ ओला नीचे से कम से कम 1 फीट के ऊंचाई में बांस के टुकड़ा बांधे जाथे, जेला आप मन पहुआ के नाम से जानत होहू, काबर कि ओमे पांव रखे जाथे। त संगवारी हो, पहिली एक गेड़ी में पांव रखे जाथे, ओकर बाद संतुलन बना के दूसरा गेड़ी में पांव रखे जाथे, ओकर बाद संतुलन बना के बहुत अच्छा से नृत्य करे जाथे। अउ गेड़ी नृत्य छत्तीसगढ़ में हरेली के दिन करे जाथे। त संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि जो गेड़ी नृत्य पावरा में होवत हे, ओला हमर भैया संदीप हिरवाने जी हा लइका मन ला सिखाए हे। त संदीप भैया ला बहुत बहुत धन्यवाद, जेन हा हमर गांव के लइका मन ला हमर लोक पारंपरिक नृत्य गेड़ी नृत्य ला सिखाए के बहुत अच्छा प्रयास करे हे अउ हमर लोक नृत्य ला आगे बढ़ाए के प्रयास करत हे। अउ छत्तीसगढ़ के परंपरा अउ संस्कृति ला बचाए बर भैया के बहुत अच्छा प्रयास हे, जेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया के यूट्यूब चैनल हे, जेकर नाम हे काली तक न्यूज, आप मन ओकर द्वारा देख सकत हो। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करू अउ चैनल ला सब्सक्राइब करू अउ बेल आइकन ला भी जरूर दबाओ, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।